तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत है मोर नया ब्लॉग में। अब अभी तीजा पोरा वाला जो सीजन चलत ना, मस्त हमर छत्तीसगढ़ के त्योहार, ओकर बर आप सब ला बहुत बहुत बधाई एवं शुभकामनाएं। मस्त तीजा मनाओ। अब आज तो हमर यहाँ रोटी पीठा बनथे ना, जो छत्तीसगढ़ में तीजा के, वो बनने वाला है। तो मम्मी अभी आटा वाटा गूंथत रहिसे, ओकर बाद गूंथ डलिस, अब बनाने वाला हन हमन। ए मेरन मैं भी हर साल मदद करता हूँ थोड़ा बहुत बनाए के। या देखो का का लेके आवत है, चलो बनाथन। अरे मैं उल्टा समझत रहूँ, चटई में बैठ के एमा कर देबो। अब बैठना रही, तेती बैठ जाबो यहाँ पर। तो हमर ब्लॉग बनाए के टाइम कुछ गड़बड़ होथे कि डेला ला ले हूँ, एमा अटका के वीडियो बनाबो। तो ये हरे मम्मी के सहेली, छोटी हरे ना वो, छोटी हमर बहिनी हरे, पड़ोसी हवे, ओकर बहिनी हरे। त साथ दे बर आए थोड़ा, कैसे वो मदद करे बर। ये देखो बनाना चालू करत हे। अब मैं है ना हर साल ठेठरी वेठरी ला थोड़ा बहुत मजा आथे मोला बनाए में, डिजाइन उजाइन ऐसे ऐसे बनात रहिथों ये नाम से। अभी देखत हवं, बाद में मोर टाइम आही तो महूँ बनाए लागे। ये अरे ठेठरी वाला, और वो कटवा रोटी वाला, अइरसा बोलथे का ओला? नहीं। अइरसा दूसरा कहिथे ना? कटवा। कटवा रोटी, ठीक है। अउ ओमा सलोनी छोटी, इतना मोटा रखबे कि खाने वाला के दांत टूट जाना चाहिए, समझे? चबावच मत तैसे ना हो। मैं खाबे नहीं करंव, तभे त कहात हंव। ये वाला बस नहीं खाओं मैं, तान बाकी सब ला खाता हूँ। काजू कतली टिप नहीं लगा? सेम काजू कतली असन सेम दिखत हे। दू तीन ठन काजू डाल देथन बीच बीच में, ताने हे बन जाही काजू कतली। कैसे छोटी? अउ तोर भाई तको गे हे तीजा? ते बस नहीं है। अउ त खाना पीना? अच्छा, तेकरे सेती। अउ बनाए ला आ जाथे कि नहीं अब सब? सब? अरे बढ़िया है, बाकी लड़की मन ला नहीं आवे, छोटी सब जानथे मतलब। आजकल के मन नहीं बना सके, उल्टा है, बता छोटी। नहीं, नहीं, बहुत झन नहीं बना सके, हमारे यहाँ चांदनी नहीं बना सके। आजकल उल्टा हवय, पहिली के जमाना के सब ला आवय, अब के मन ला नहीं आवय। मैच स्टार्ट हो चुके, देख सकत हो हमर इंडिया करत हे बॉलिंग और श्रीलंका वाले मन बैटिंग करत हवय। स्टार्ट अभी होइस हे, काबर कि पानी के कारण डिले हो गे रहिस थोड़ा मैच टाइम तक, 40 मिनट बाद चालू होइस। तो आखिर अब मैं बनाता हूँ, ओती बर चलत मैच, यहाँ से दिखथे थोड़ा थोड़ा मैच देखत देखत बना। ऐसे मम्मी में जगह ही नहीं हो। ये मतलब सब ऐसे हर साल इसमें कुछ ना कुछ डिजाइन डिजाइन बना देते हैं। वही करना। ज्यादा बड़े नहीं, इतना ठीक है, इतना बड़े ठीक है। इसको थोड़ा डिजाइन बनाया है। अलग अलग डिजाइन। चलो, ज्यादा पोंगा कर दे रे। एकदम जीरो बना दे। ये ले ले। हाँ, उसी घुमाना थोड़ा सा। अरे, मैं तो अलग अलग डिजाइन बनात हूँ मोर दाई, कभी बड़े कभी छोटे ही है, ऐसे बनाया जाता है। ये देखिए, थोड़ा बड़े वाला भी बनात हूँ ना, तो चकरी चकरी पीछे पड़े। मंजा आ गया, मंजा। अबे बड़े मत कर। ये दे, ऐसे वाला पीछे पड़े। ऐसे नहीं, ये टॉपी जैसे बना ना, लंबा वाला, लेकिन ज्यादा गोला कर देते हैं। पकना चाहिए, थोड़ा गैप देवे ना। ये नहीं तो पक जाते रे। ठीक, ऐसे जरा सांप बना है, पीटी सांप देख ना, ऐसे कर दे। ये क्योंकि इंडिया का चल रहा है, कमाल कर रहे हो बेचारा में। ये नहीं बैठ जा रे सुबह। ये चालू कर, कढ़ाई तेल डाल। इतना सबको होने देना मेरी माँ। तो ये ऐसी बना जाना, सुबह हम निकालत जाही। तो सांप वाला डिजाइन बना, सांप वाला आही हर गाँव में, नोनी बाबू देखे आऊंगा। कुछ भी डिजाइन बना दो इसमें। तो काला बनाए दो, याद है तो। चीची बना। बाला बना देता। काला बाला। ऐसे लंबा वाला बाला नहीं बनाए रहे थे? अच्छा, कान के बाला बना रहे थे हाँ। पिछले टाइम। ऐसे वाला। ये बनाए हैं भरना में। चार हो गए बे। चार विकेट। बाप रे। सिराज टीम का आगे केवल। बाप रे, चार विकेट हो गए। कितना ओवर रन हुए देख तू? 8 रन। 8 रन में चार विकेट श्रीलंका के। बाप रे, ऐसी चीज जाएगा लग रहा है आज तो। पता नहीं भैया, कोई हल्का में नहीं ले सकन, काबर कि एती भी विकेट ले दिस त गड़बड़ नहीं होगी। फिर से बनाते हैं, फिर से बनाते हैं, फिर से बनाते हैं। कैसे हो मेरे रील्स के चैनल वालों? सबसे अच्छा ना मोर खाए में यही लगथे चटनी, और सलोनी खा लेता हूँ कभी कभी। गड़, गड़, गड़। एक ठन में के ठन बनथे वो? पता नहीं, होगी नहीं। अंदाजा। सिल्वा है, सिल्वा। तो सिल्वा। ओके लागे आउट करतिस साले बेटा स्पिनर हो। छोटी काका जी, जल्दी शादी कर दे, पुरैया मन के का आता, फिर का कि या, वो में तो तीजा बनाए जाही, त तू ही चला बनाए पड़ी बुआ हाथ से। कि बता, कोई काम के नहीं है, शादी नहीं करन दादा। तो इसने कहा था। तो अकल लगाना जरूरी कहा। बोल तो दी, तान वैसे कहा दिया, वो मन तीजा माने जाही ना, त तीन छह मन आगे कहा। देखो, अपन अपन घर में काम करवाना हो, संपर्क कर सकता हो, ठेठरी खुरमी बनवाए बर। अच्छा अच्छा बनाता हूँ मैं, खैर अभी जल्दबाजी में तड़फड़ बना दूँ। हाथ के अच्छा नहीं लगे, ये बढ़िया मशीन है, डिजाइन मस्त है। हाँ, तो एमा टेस्ट भी अलग आथे। हाथ के कटवा टाइप के लगथे। अब ये थोड़ा ना मस्त लगथे। पूरा रहिथे। एक क्रंची क्रंची रहिथे वाला। तो ये कसन बनान दे यार। फाइनली काला। नहीं, अभी हवा में। एला ना भाई, 8, 9, 10 बना दे। ले गए। तो आगे लगल। ये दे लास्ट में वो पागे बे। एक विकेट। हाँ, 4 विकेट एक ओवर। वो अकेला के। एक ओवर में कि दो तीन ओवर में? एक ओवर में ओकर 4 विकेट हो गए। बाप रे। ईच ओवर में। इतिहास रच दिया मोहम्मद सिराज ने। मोहब्बत सिराज कहा था मैं। मोहम्मद सिराज ने इतिहास रच दिया। ये खत्म है मैच, एक साइड कहाँ है, पूरा खत्म। 4 ओवर में 12 रन, 5 विकेट, इतिहास रच दिया। मजा आ गया भाई। एक ओवर में आज 4 विकेट ली। एक ही ओवर में 4 विकेट सिराज, बाप रे। वो भी final match. Asia cup final है भाई, फाइनल। छोटे मोटे मैच नहीं, फाइनल। फाइनल में ऐसा करेगा तो भाई वर्ल्ड कप का तैयारी चल रहा है यार। अब वर्ल्ड कप होने वाला है ना, काश ओमा भी इसने प्रदर्शन कर दे। पिछले मैच में बांग्लादेश से हार गए, काबर हार गए? बड़े बड़े प्लेयर मन खेलते नहीं रहे, विराट, सिराज भी चांस दिस ना, नया वाला चांस देते। हाँ, काबर कि पिछले मैच में फर्क नहीं पड़त रहिसे, काबर कि वो ऐसी मैच रहिसे, इंडिया फाइनल पहुंच चुके रहिसे, तो बांग्लादेश के साथ ऐसी मैच रहिसे, खेले या ना खेले फर्क नहीं पड़तिस, तो नया नया वाला चांस देत रहिसे। और विराट कोहली, सिराज मन ह खेलबे नहीं करत रहिसे। बुमराह, सिराज, विराट कोहली, अभी पांड्या। ऑस्ट्रेलिया का सीरीज है, सुनिए वहाँ पे भाई। हाँ, भाई, 27 तारीख को तो शायद। वर्ल्ड कप की तैयारी करही कि खेलही? तो अलग आदमी खेलते हैं, टेस्ट में अलग है। नया नया मन लग खिलाई। वर्ल्ड कप पर ही मन तैयारी करे। आज तो कम रन में ऑल आउट कर दी लगा। मतलब दो बॉल ला छोड़ के चारों में आगे पड़, पड़, पड़। सांप टाइप के दिखते थे, सांप वाला आज। हमारे अब सांप बहुत कम आते हैं, तुम्हें बढ़िया पड़ा हो। निकले नहीं, इसमें वो आवे है, सांप। आए तो इस रे हो, खाए ला रही से, मांगे ला रही से। धर के आते ना। हाँ, आज मैं नहीं देखूँ, चावल दे दे। वो वाला नहीं, ये सब अच्छा, मांगे वाला टिकट है। अकन, हाँ। टिकट अकन सांप वाला नहीं आते, इसे नहीं, नाम नहीं। अब ये भी नहीं आवा, अब भी आवा, हमारे से उधर। और कम आते। ये लास्ट है। पाना बेंच ना निकल गया वो, खींची निकल गई, इसे निकल गई। हाँ, जुआ का। बुआ, बुआ, ऐसे कहीं था। हाँ, बुआ, बुआ, बुआ। गैर सिंह नहीं? हाँ। हाँ, बुआ, बुआ। बुआ बोलता है, मम्मी नहीं बोलती। माँ बोलता है ना, माँ ना। वो सुनते वो एक्टिंग करा क्या? माँ, माँ बोलते हैं, पर हमारा। मम्मी, मम्मी बोला नहीं इसे, देख रहे हो दीदी? हमारा सुन सुन के वो माँ बोले था। ठीक है, मामा को सब चलता है हिंदुस्तान में। हाँ। एक ना एक जन तीखी जरूर थोड़ा बहुत रन बनाई। हाँ, वो तो तीखी हुआ, कहाँ है मगर? पीठ खजावत, देखा तो कैसे खजावत। हाथ में गधा गंदा हो, एक आवाज ना सब। कुछ नहीं है, देखा तो हमें खजवा रहे। दोनों हाथ गंदा है। खजवा है। खजवाना एक बार। वाह। खेलना है, लेकिन वो बताओ जी। एक पिक्चर है ना, आमिर खान के, देखे? केस वाला, ऐसे हाँ। केस निकालते नहीं, ऐसे सीधा से बाल, भिंडी इतना रुपया किलो। ऐसे, ऐसे करके फिर आता है। रोटी में। चुप, ते देखने का मैच लगा, वहाँ से तो का मतलब? अरे, आ जाते अलग देख। एक ओवर कि पूरा मैच, सीरीज भर के, मैच भर के बता दूँ। एक ओवर के नहीं, एक ओवर में नहीं देखे मैं, हाँ, लेकिन ले होही कोई ना कोई अब तक। इसमें कांचे लगते तब निकल गए। पाकिस्तान देखिए, बिहार का है देखिए। पाकिस्तान वाले मन ला श्रीलंका हरा रही ना, वो दिन, अब इंडिया से ह्यूमन के बेंट बजे। कहाँ रन है, कहाँ नहीं? थोड़ा बहुत तो बनना चाहिए। विराट के सेंचुरी वेट करत हे आदमी, कहाँ बनाही? रन बनही तब कोनो बनाही। उमन विकेट ले दिस त धर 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 कांपत। यही अतका रिकॉर्ड नहीं बना हे। पाकिस्तान ला 128 में ऑल आउट करिस ना, ओकर ले पहली कर देना चाहिए उमन ले। ओकर ही छे पहली। 50, ABCD, अब S तो नहीं बन पाए, B बन सकते, B। B बनाता हूँ, B। हाँ, इसने तलबे तक B ही होने। अउ का का बनाओ, O तो बनते छे, O, B, S, M नहीं बन सकता, ऐसे कहीं में नहीं होती। गोल गोल मस्त P बन सकती, P। से गाजर की का है सुबह? ये बना, इसमें बन गया। चलो, P। तो जल्दी साफ होना। कौन लेगा? ये ले ली। क्या हो गया? एक विकेट गिर गई। छह विकेट, ये सिराज एक पा गए। सिराज तो आज के दिन बेस्ट बॉलर हो। रोहित जगह पूरा पब्लिक उहे के उहे फाइनल होथे। श्रीलंका में फाइनल मैच चलत। वहाँ पब्लिक है। पाकिस्तान तो कहीं बोल भी नहीं सके, नेपाल के खिलाफ मारे रिस त आउट हो गए इंडिया के खिलाफ। तो ये मन तो ओवरऑल जीत गए पाकिस्तान ले। वही में रह के आधा ला। पाकिस्तान ले तको जीत दी श्रीलंका हा, अउ इंडिया के खिलाफ हार गई, तो वो कहीं बोले नहीं सके। यार, मेहंदी वाला डिजाइन, मेहंदी है रचने वाली। आगे बेला गेम। ओ, हर मैच वो आउट हो जाही लगत मोला ये मैच में। हो गया। कांची निकल गई, कांची निकल गई। ये देखो तो बन के बहुत सारा, एती बर ये देखो, ये टाइप दिखत ना, अड्डा उड्डा मन रखाते तिसे मस्त लगत वैसे। मस्त लगत ना? थंबनेल बर फोटो खिंचाए बर बोलत हों, एमा भी रहितिस त मस्त रहितिस। देखो, ये पापा दिखत हे भाई। ये मोहम्मद सिराज बहुत अच्छा विकेट लिस, मजा आ गया आज। देखो स्कोर देखो, 6 विकेट, 13 रन, 6 ओवर। के निकाल रही मम्मी, सलोनी वगैरह निकाल दिस। कहाँ है वो? यहाँ दे, एक आध तीन चीख के देख लेता। गरम। तहूँ खाबे का? दे दे नमकीन दे दे। अच्छा, ले जैसे बिकट गरम हे, पता है, जलत हाथ, हाथ ठेठरी वेठरी निकाली तब मजा आही। निकाल मम्मी ते, बिकट गरम हे रे। सूर्या नहीं खेलत, फील्डिंग बस करथे वो, अभी नहीं करत थी। तो ये बहुत टेस्टी लगत, पता है, मजा आ गई। अरे देखो बाबू कहाँ बैठे हैं, एला कोई मार दे तैसे रिसावत, देख ना, रिसा के आदमी नहीं चल देथे माँ। बाबू, कोन मारिस रे? भाई, ए बाबू, कोन मारिस बता, एती देख, एती। रिसाए तैसे देख बैठे रे। एक ठंडा होन दे, गरम हे, कच्चा लगही ऐसे। नहीं लगा। खान दे। ताम, 85 ओवर में 10 विकेट ऑल आउट मार दिस श्रीलंका ला। हाथे छात में कैच दिस, बाप रे पूरा। ये लास्ट विकेट। मतलब लगतेच रहिस इही बॉल में जाही कि क्यों गए। मस्त लगा जी, थोड़ा गिल्ला ठंडा, देन ठंडा थे। ये ला खाता, हाँ, अच्छा लगा। चलो, तो फाइनली हमन मैच देखे के बाद एती चल दे रहे हैं चंदा काटे बर गणेश भगवान वाला। ओकर बाद इंडिया तो इसने मैच जीत दिस यार, 0 विकेट खत्म हुए, मतलब ईशान किशन, शुभमन गिल इसने बना दिस 6 ओवर में 51 रन, तो जीत दिस, मजा आ गया एशिया कप। तो ये ब्लॉग बहुत लंबा हो जी, तो ये ब्लॉग ला एंड कर देता हूँ। और मम्मी मन एती बैठे रहे पहली फल्ली खावत। तो ब्लॉग ला एंड करता हूँ, ज्यादा लंबा हो जी। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताहा। मिलता है अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।